shall call upon Sri Rumiel Debarma, elected Chief Executive Member, to come on the stage for oath of office and secrecy. आं मोजां रुमियाल देबबर्मा काइटननि मुङै सोमायदाङि साजाव आं भारत एलमबागनि बिसिंपि खाजक केरंनो पयतो कुबुई तै खरक बमै साजाव आं भारतनि फान कुफ्लाय तै खोथालाय मुंनो नायफलै तनुनाय आं त्रिपुरा ट्राइबल एरियाज ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नि चारिपां आदं अक्रानि सामुनो जतनि बागैनो तांनाय भारतनि एलमबाग तै केरंनि बिसिंपि गिरिमा करै क्लाय एबा बाक्सानो चाजाकमा एबा चाजागिया खलाय एबा केबो खरकसा बाय गोदालै एबा हुइजागै सामु तांग्ला आनी थानी याफारजाक हांकर ककचाप नकनी चारिफां आदं अक्रानी बारजनो नांगुई नांयामुई केबोनी बोखाक फुनुगुई एबा हुइजागै सामु तांग्ला हामबाय जतो दादा एक बोतल दी घुम पाते दियालान Chief Executive Member has selected only one member who shall be the Executive Member of the Executive Committee. Now, I shall call upon Sri C.K. Jamatia to come on the stage for taking oath of office and of secrecy as Executive Member.